देखो, आज पढ़ना शुरू करो 7.1 रो पहलो और दूसरो प्रश्न पढ़ो, समझता जाओ। पहले प्रश्न में कांई लिखियोड़ो है, किताब लेन बैठनो है और प्रश्न और रफ कॉपी लेन बैठनो है, समझता जाओ। पहलो प्रश्न लिखियोड़ो है, 7.1 का पहला प्रश्न होगा, जिसमें लिखा हुआ है कि थीटा के सभी त्रिकोणमिति अनुपातों को, आपे छह तरीके रा थीटा पढ़िया करो, छह तरीके रा थीटा पढ़िया करो इण प्रश्नावली रे मायने। तो प्रश्न में कह्योड़ो है कि थीटा के सभी त्रिकोणमिति अनुपातों को सेक थीटा में व्यक्त कीजिए। यानी छह तरीके रा जिका थीटा होवेला, ए प्रश्न, दो प्रश्न, पहलो और दूसरो प्रश्न बिल्कुल अलग तरीके रा है। ए समझ लो, अगर एग्जाम के अंदर इनके बारे में पूछा गया, जो अभी तक कभी भी एग्जाम में नहीं पूछा गया, तो हेंगू सरल प्रश्न होवेला। प्रश्न कह्योड़ो है कि थीटा के सभी त्रिकोणमिति अनुपातों को सेक थीटा में व्यक्त कीजिए। यानी छह ही जिका मान रेवेला, छहों ने ही आपां में सेक थीटा रे मायने बदलना है। तो पहलो थीटा रो मान होया करे साइन थीटा, पहलो होया करे साइन थीटा। अब देखो, इन सर्व समीकरणों रो प्रयोग करते हुए अपन को साइन थीटा को परिवर्तन करना है सेक थीटा में, यानी साइन थीटा ने किण में बदलनो है? सेक थीटा में बदलनो है। देखो समझो, आपे किण किण तरीके हूँ सूत्र उपयोग में ले सको। अगर साइन थीटा रो प्रयोग करनो है, ओ सूत्र उपयोग में लो कि साइन रे जगह 1 बटा कोसेक लिख लो, तो अपर गुण आ जाई कोसेक। ठीक है, कोसेक रो भले सूत्र कठे आयोड़ो, देखो, ओ आयोड़ो इण जगह। कोसेक रो आपे सूत्र प्रयोग करो, कोसेक री जगह जण वो कोट में बदल जाई, यानी इण सूत्र हूँ आपे नी बना सको सेक थीटा। तो कीकर? अगर साइन थीटा रो ओ सूत्र उपयोग में लेवो कि साइन थीटा ए कॉस स्क्वायर थीटा बठीने जाई परा, साइन थीटा हूँ तो अपर गुड़े कॉस बन जाई, और कॉस मूं पाछो देखो, कॉस रो सूत्र उपयोग लेवो तो कॉस मूं कांई हो जाई? सेक बन जाई। तो इणमें समझनो एक ही चीज है, समझनो एक ही चीज है। देखो, अपन कुल मिलान किण तरीके हूँ रमिया करे, बिण तरीके हूँ रमणो है कि एड़ो सूत्र प्रयोग करन लास्ट में सेक थीटा तक पहुंचणो है। पहला आपे बा इण तरीके री वर्ग पहेली पढ़ता, जिणमें अठीने जाणो पड़तो अन इण जगह हूँ लास्ट रे मायने आपे तय स्थान माथे पहुंच जाता। बिणी तरीके हूँ, उसी तरीके से आप देखोगे कि साइन थीटा का सबसे पहले ये स्क्वायर वाला सूत्र उपयोग में लेंगे। अब हमजो देखो कि अगर अठीने स्क्वायर लागोड़ो होतो, कल्पना करो स्क्वायर लागोड़ो होतो, तो साइन स्क्वायर रो सूत्र कांई होतो? तो साइन रो सूत्र हो जातो, ओ कॉस बठीने जातो परो, प्लस में है तो माइनस में हो जातो, तो हो जातो कॉस स्क्वायर थीटा। ठीक है भाई, 1 माइनस, बठीने जातो जणे 1 माइनस कॉस स्क्वायर थीटा, ओ हो जातो साइन रो। अबे आपों ने अठीने साइन बिना स्क्वायर रो है, यानी अगर साइन माथूं आपो स्क्वायर हटा लो तो अठीने कांई लाग जाया करे? अंडर रूट लाग जावे। यानी अठीनू स्क्वायर हटे जण इण दूजी तरफ वाली संख्या माथे कांई लाग जावे? अंडर रूट लाग जावे। यानी साइन थीटा रो मान हो जाई under root 1 minus cos square theta. यानी ओ साइन हूँ आपे कांई बना दियो? कॉस। आगे सवाल करां, अपन परीक्षा में कांई बनावणो कह्यो है? सेक थीटा बनावणो कह्यो। तो कीकर बनाओ? देखो, कॉस लिखियोड़ो, इण जगह कॉस री जगह कॉस रो सूत्र लिखो। कॉस रो सूत्र होया करे 1 बटा सेक स्क्वायर। लेकिन अगर अठे कॉस माथे स्क्वायर लागोड़ो है, अठे तो कॉस माथे स्क्वायर ही कोनी, इण माथे स्क्वायर लागी तो ए दोई संख्या बराबर है, तो और दोयों माथे भी कांई लाग जावे? स्क्वायर। एक रो स्क्वायर हूँ तो कोई फर्क पड़े कोनी, लेकिन सेक माथे कांई लगा दो? स्क्वायर लगा दो। पाछो हमजो, बिल्कुल सरल है, आराम हूँ, कोई टेंशन नी लेणी, आराम हूँ हमजो। गणित बिल्कुल सरल है, अगर आपे सही तरीके हूँ हमजणी चाहो तो हमज सको। आपों ने प्रत्येक थीटा ने सेक थीटा बनाणो है, प्रत्येक थीटा ने परिवर्तन करन सेक। तो साइन लिखियोड़ो, साइन रे जगह मैं आ सर्व समीका काम में ली, इण बठीने भेजियो और स्क्वायर हटायो, इण माथे अंडर रूट लागो। तो साइन रे जगह, साइन थीटा रे जगह लिखियो 1 माइनस कॉस स्क्वायर थीटा। अठे तक हमज में आयो? अब लगाओ कॉस स्क्वायर रो दूजोड़ो सूत्र, 1 बटा सेक थीटा। अठे स्क्वायर है जण बिण माथे ही कांई लगा दो? स्क्वायर। यानी बाकी संख्या आपे हागे हागे पाछी लिखो। 1 रे जगह 1 लिखियो, माइनस रे जगह माइनस लिखियो, कॉस स्क्वायर जगह इणो सूत्र लिखो, 1 बटा सेक स्क्वायर कर लाओ, स्क्वायर है जणे। तो 1 बटा सेक स्क्वायर थीटा। अठे तक हमज में आयो? कांई करियो? साइन थीटा, साइन थीटा रो सूत्र, बिण जगह कॉस बचिया, कॉस थीटा री जगह बिणो सूत्र लिखियो, 1 बटा सेक स्क्वायर थीटा। आगे देखो, प्रश्न सरल हो सके कि नहीं हो सके? हो सके। इणमें कांई नहीं लिखियो, जण नीचे बट्टा में 1 मानो, इण दोयों रो आपे लसब लेवो, तो लसब कांई आई? इण दोयों रो लसब लेवो जण लसब आई सेक स्क्वायर थीटा, लसब आई सेक स्क्वायर थीटा। 1 रो भाग सेक स्क्वायर थीटा में देवो तो जाई कितनी बार? 1 रो भाग सेक स्क्वायर थीटा में देवो तो जाई सेक स्क्वायर थीटा बार, और सेक स्क्वायर ने 1 हूँ गुणो करो तो कांई आ जाई? सेक स्क्वायर थीटा, माइनस रो माइनस। सेक स्क्वायर रो भाग सेक स्क्वायर में देवो एक बार जाई, 1 ने गुणो करो 1 हूँ तो आ जाई 1, और अंडर रूल रो कांई लगा दियो? अंडर रूल पाछो लगा दियो। अब देखो, आ संख्या तो जठे तक माइनस नी हो जावे, आपे स्क्वायर नी हटा सको, लेकिन इण संख्या माथे स्क्वायर लागोड़ो आपे हटा सको। तो ऊपरली जकी संख्या है, बिणमें तो आगे ही रह जाई सेक स्क्वायर थीटा माइनस 1, और ऊपर अंडर रूल है तो अंडर रूल में पाछो लगा लियो। लेकिन निचली संख्या माथूं स्क्वायर हटा सको तो स्क्वायर हटान सिर्फ लिख लियो सेक स्क्वायर थीटा। ओ होगो प्रश्न सरल, ओ आगो उत्तर। यानी साइन स्क्वायर थीटा किण में बदल गो? सेक थीटा रे मांयने बदल गो। ओ होगो पहलो प्रश्न। छह ही मान कह्या है, ओ तो पहलो होयो। अब दूसरो समझो, दूसरो तो बिल्कुल सरल है। थोने किण में ही जावणो कह सके, टैन में जाओ, बिण में जाओ, कोई भी मान किण में ही, एक दो समझ जाओ, बिण बाद में प्रैक्टिस करो तो बड़ी आसानी हूँ समझ में आ जाई। और जठे तक समझ में नी आ जाई, हमजाता जाओ, देखता जाओ, समझता जाओ। दूजो होवेला कॉस थीटा, दूजो होवेला कॉस थीटा। अब बताओ, कॉस थीटा ने सेक में बदलनो, तो कॉस थीटा रो सूत्र लिख लो, 1 बट्टा सेक थीटा। तो होगो 1 बट्टा सेक थीटा। बस, ओ बदलीज गो, बाकी कांई नी करनो। कॉस थीटा किण में बदल गो? सेक थीटा में होगो। तीसरो मान है आपोरो जको होया करे टैन थीटा। अब पाछो समझो, टैन थीटा ने अगर सेक थीटा में बदलनो है तो देखो टैन रा दो सूत्र है। ओ सूत्र लगाओ तो 1 बट्टा कॉट, कॉट में बदल जाई। ओ सूत्र लगाओ पाछो, काम आवे नी, भळे कॉट थीटा कटे। ओ सूत्र लगाओ तो कोसेक थीटा में बदली। तो इणो मतलब सेक थीटा में नी बदले हाल तक। तो दूजो सूत्र कियो, ओ सूत्र तो लागे नी टैन थीटा रो, ओ ही सूत्र लागे नी, तो टैन थीटा रो कियो सूत्र काम में लेओ? ओ सूत्र। कि अगर टैन थीटा रो ओ सूत्र काम में लो तो अठीने आ तो ही किण में बदल जाई? सेक में बदल जाई। किण में बदल जाई? सेक में बदल जाई, बो ईज कहवे। यानी टैन अगर होचो स्क्वायर वालो सूत्र काम में लेणो, अठे अगर स्क्वायर होतो तो टैन थीटा रो सूत्र कांई होतो? और टैन थीटा अठीने राखणो है, 1 प्लस रो है, अठीने आ तो ही कांई हो जातो? माइनस रो। यानी टैन स्क्वायर थीटा रो सूत्र होतो सेक स्क्वायर थीटा माइनस 1। तो टैन स्क्वायर थीटा रो सूत्र लगायो, कांई सूत्र है देखो के सेक स्क्वायर थीटा माइनस 1। और अठीने स्क्वायर आपोने नी राखणो है, नी राखो जण अठीने कांई बण जाई? अंडर रूल। कांई बण जाई अठीने? अंडर रूल बण जाई। ओ होगो टैन स्क्वायर थीटा रो मान, ठीक है। और नीचे कांई नी है तो आप कांई मान लियो? खाली 1 मान लो, कांई नी है तो। और टैन थीटा बदल गो किण में? सेक थीटा में। किण में बदल गो? सेक थीटा में ने। अब अगर प्रश्न में पूछ ले, देखो तीन रा ही उत्तर निकालना। मैं कह्यो तो साइन उल्टो होया करे, अबार सूत्र बनाया जण किना, साइन हमेशा उल्टो होया करे किणो? कॉस थीटा रो, ठीक है। साइन उल्टो होवे कॉस थीटा रो। तो देखो आपे धीरे धीरे आगे निकालो, टैन रे बाद आवे कॉट थीटा। कॉट थीटा किणो उल्टो होया करे? टैन थीटा रो। पछे आवे सेक थीटा। सेक थीटा किणो उल्टो होया करे? देखो टैन उल्टो होवे इणो, कॉस उल्टो होवे सेक थीटा रो, और कोसेक लिखो, कोसेक थीटा, कोसेक थीटा उल्टो होया करे साइन थीटा रो, कोसेक थीटा उल्टो होवे साइन थीटा रो। तो कॉट थीटा किणो उल्टो होवे? इणो मान आयोड़ो इण तरीके हूँ कि भाई नीचे कांई नी है तो 1 लिखियोड़ो, तो कॉट थीटा में ओ ईज मान उल्टो हो जाई, यानी 1 बट्टा under rule sec square theta minus 1। बिणी तरीके हूँ सेक थीटा उल्टो होया करे किणो? कॉस थीटा रो। तो कॉस थीटा रो जिको मान है वो उल्टो हो जाई, सेक थीटा बट्टा 1 आ जाई। और कोसेक थीटा किणो होया करे? कोसेक थीटा होया करे साइन थीटा रो। साइन थीटा रो मान आयो ओ, इणो उल्टो कर दाऊं के पाछो ऊपर लिख लाओ के सेक स्क्वायर थीटा बटा आ जाई under rule sec square theta minus 1। ए छह ही मान होगा और छह ही मान बदलगा किन में? सेक थीटा में। किन में बदलगा? सेक थीटा में। बस इणी तरीके हूँ सवाल करनो है, समझता जाओ। थीटा के सभी त्रिकोणमितीय अनुपातों को सेक थीटा में व्यक्त कीजिए। परीक्षा में कंफ्यूज करण वास्ते सेक थीटा री जगह कोई दूजो मान भी लिखियोड़ो आ सके, साइन थीटा। और मैंने एक सूत्र काम में लेनो है, अगर पहली बार नी समझ में आयो, एक दो बार इन जैड़ा एग्जाम्पल मिलाईजो। दूसरो प्रश्न बिल्कुल इन जैड़ो है। पहला इन प्रश्न रो स्क्रीनशॉट लो फटाफट, या फिर उतार लो कॉपी रे मांयने, जिका सहूलियत लागे बिन तरीके हूँ। उतार लिया। अब दूसरो प्रश्न समझो, अगर पहलो प्रश्न नी समझ में आयो तो दूसरे प्रश्न में ध्यान राखजो, दूसरे प्रश्न में ध्यान राखजो। देखो, दूसरे प्रश्न में ध्यान दीजो। दूसरो प्रश्न कांई लिखियोड़ो है, देखो कि त्रिकोणमिति अनुपात में साइन थीटा, सेक थीटा और टैन थीटा। 7.1 रो दूसरो प्रश्न लिखियोड़ो कांई कांई है, देखो मैं पढ़ूं, किताब खन राखजो, थे पढ़जो कि साइन थीटा, सेक थीटा और टैन थीटा। साइन थीटा, ठीक है, दूसरो लिखियोड़ो है थोरे सेक थीटा, एक टैन थीटा लिख लूं मैं, टैन थीटा और सेक थीटा। बिन में तो छह ही थीटा कहो तो पहले प्रश्न रे मांयने, दूसरे प्रश्न में छह ही थीटा नी कह पर सिर्फ तीन थीटा कहो कि साइन थीटा, टैन थीटा और सेक थीटा। इनको, ठीक है, कॉट थीटा के पदों में व्यक्त कीजिए। उन तीनों ने किन में बदलना? कॉट थीटा में। किन में बदलना? कॉट थीटा में। पहला तो छह ही कहो, अब की बार सिर्फ तीन कहो, तीन ने बदलो। थे अगर हमजण वास्ते छह रा छह बदल सको, अगर ज्यादा हमजणी चाहो तो धीरे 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 प्रत्येक चीज हमज में आ जाए। यानी हेंगू पहला साइन थीटा ने अपन बदलनो है, ठीक है, किन में ने? कॉट थीटा में। हम पाछो हमजो, पहलो प्रश्न नी हमज में आयो तो अब हमज में आ जाए, आगे जैड़ो ही जे। साइन थीटा हूँ अपन कॉट थीटा में जाणो, तो अगर ओ सूत्र लगाओ आपे कि साइन थीटा बराबर 1 बटा कोसेक, जणा आप किन में पूग जाओ? कोसेक में। कोसेक रो सूत्र कियो है, देखो अठीनू, कोसेक रो, कोसेक हूँ आप किन में पहुंच जाओ? कॉट में। अने अपन कहो ही किन में? कॉट में ही कहो। तो पहला तो ओ सूत्र लगाओ, बिन पछी ओ निचलो सूत्र लगाओ, जिनू आपरो उत्तर आ जाई। यानी साइन थीटा रे वास्ते पहला तो साइन थीटा रो सूत्र लिखो, साइन थीटा बराबर 1 बटा कोसेक थीटा, यानी पहलो ही सूत्र लिखियो, ओ बदल गो कोसेक रे मांयने। अब कोसेक रे जगह आपे दूजो सूत्र लिखो, 1 रो तो 1 राखो, 1 रो तो 1 राखो, ठीक है। अब कोसेक थीटा रो सूत्र कांई होवे? कोसेक थीटा बराबर 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा। कांई होया करे? 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा। 1 प्लस कांई होगो? Cot square theta. ओ अपन इनमें ने बदल गो किन में? कोसेक थीटा री जगह 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा आगो। हम हमजो कणे आ तो 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा जण कोसेक थीटा माथे कांई होणो चाहिए तो स्क्वायर। अठीने अगर स्क्वायर नी है, ओ स्क्वायर हटाओ तो इन माथे कांई लाग जाई? Under rule. कांई लाग जाई इन माथे? Under rule. ठीक है, तो अब देखो हमजो आगे इन प्रश्न ने सरल कर सको कि नी, ओ अंडर रूल हटा सको? नी हटे, जिन तक जोड़ नी हो जाए जद तक आप अंडर रूल नी हटा सको। तो ओ मान होगो सीधो बदल गो 1 plus under rule 1 plus cot square theta. बस इत्तो लिख परोन छोड़ दो प्रश्न रे मांयने। ओ होगो कॉट थीटा में बदल गो। दूजो आपने किन बदलनो कहो, देखो दूसरो कहो टैन थीटा ने। टैन थीटा ने बदलनो है किन में? कॉट थीटा में। किन में बदलनो है? कॉट थीटा में। किन तरीके हूँ बदलनो? देखो, ओ लिखियो टैन थीटा। अब टैन थीटा रा सूत्र देखो, कियो सूत्र प्रयोग लेन आपे कॉट थीटा तक पहुंच सको। जो टैन थीटा रो ओ सूत्र लगाओ तो 1 बटा कॉट, सीधो कॉट में बदलगा। तो टैन थीटा रो ओ ही सूत्र काम में ले, टैन थीटा बराबर 1 बटा कॉट थीटा। ओ बदल गो कॉट थीटा में, ज्यादा कोई परेशानी कोनी। तीजो आपने कांई बदलनो कहो, देखो के सेक थीटा, सेक थीटा ने बदलनो है कॉट थीटा रे मांयने। तो सेक थीटा रा सूत्र की आवे? अठूं आपे ओ सूत्र लगा सको, जो कॉस थीटा रो होई 1 बटा सेक थीटा, तो सेक थीटा रो कई हो जाई? 1 बटा कॉस थीटा। हावळ समझता जाओ, कोई भारी नी है। अगर दिमाग लगान लिखो, गणित हूं सरल कई कोनी। यानी 1 बटा कॉस में बदल सको, ठीक है। और कॉस रो पाछो कोई सूत्र लगाओ तो कॉस रो साइन में बदले, तो इण सूत्र हूं नी होवेला। भले सेक थीटा कठ आयोड़ो, देखो सूत्र रे मांयने ओ आयोड़ो। सेक थीटा हूं आप बदल दो टैन थीटा में, और टैन हूं किन में बदल दो? कॉट में। तो पहला तो सूत्र लगाओ ओ के देखो सेक थीटा अठीने स्क्वायर होतो तो कई उतरतो? तो सेक थीटा रो उतरतो 1 प्लस टैन स्क्वायर थीटा। लेकिन अठीने स्क्वायर नी है तो इण माथे कई लाग जाई? Under rule. ओ तो होगो सेक थीटा रो सूत्र। अब सेक थीटा हूं आपे कई करो, टैन थीटा आगो, टैन थीटा री जगह 1 बटा कॉट थीटा वालो सूत्र उपयोग में लेओ, बाकी हागे रा हागे लिखो, ठीक है, बाकी हागे रा हागे लिखो 1 प्लस टैन स्क्वायर थीटा री जगह कियो सूत्र प्रयोग लेओ? अठे स्क्वायर है तो अठीने स्क्वायर लगा लो, ज्यों अठे स्क्वायर है अपरे तो टैन थीटा री जगह आप लिखो 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा। कई लिखो? 1 प्लस कॉट स्क्वायर थीटा। हाल तक आप इण प्रश्न ने आगे सरल कर सको तो सरल करो। लसब लेओ इणो, कई आ जाई? Cot square theta. अठे कई नी है तो 1 मानो, 1 रो भाग कॉट स्क्वायर थीटा में देओ, कॉट स्क्वायर थीटा बार, कॉट स्क्वायर थीटा ने 1 हूं गुणो करो तो आ जाई कॉट स्क्वायर थीटा प्लस रो प्लस कॉट स्क्वायर थीटा रो भाग कॉट स्क्वायर थीटा में दियो एक बार, 1 ने गुणो करो 1 हूं तो आ जाई 1, और अंडर रूल है माथे, वो अंडर रूल रो अंडर रूल लगा दियो। देखो इण माथे तो अंडर रूल हट नी सके, बिणो कारण कई के ए दोई आपस में जुड़ियोड़ा नी है, जुड़ियो पहला नी हटे। इण माथूं अंडर रूल हट सके निचली संख्या रे माथूं, तो स्क्वायर हट जाई, ऊपरली संख्या तो हागे रा हागे लिख दी के कॉट स्क्वायर थीटा प्लस 1 और नीचे आ जाई कॉट थीटा, स्क्वायर हट जाई, कई आ जाई? कॉट थीटा आ जाई। ए तीनों ही बदलगा किण में? जिका जिका पूछिया परीक्षा में, प्रश्न में पूछियोड़ा था, बे तीनों ही बदल दिया आप किण में? कॉट थीटा में। थे अगर चाहो तो लारे जिका बचियोड़ा मान है, बोने भी सरल करो तो और ज्यादा समझ में आई। प्रश्न समझ में आगो, ठीक है। वैसे भी आ प्रश्नावली कम हूं कम दो बार पढ़नी पड़ी। पहली बार अगर नाइन्थ में पढ़ियोड़ी है बढ़िया तरीके हूं, तो जरूर कुछ न कुछ समझ में आ जाई, लेकिन अगर नी पढ़ियोड़ी है तो एक बार तो आपों ने पढ़नो ही पड़ी। ठीक है, अब अगला प्रश्न आपे भळे पढ़ता जाओ, देखो कंटिन्यू पढ़ता रहो। ए दो प्रश्न समझ में आया, समझता जाइजो, हाथ हाथ उतारता जाइजो, ठीक है, और लिखता जाइजो, स्क्रीनशॉट ले लो इणो।